बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ये पहला हरफ नून है और दूसरा हरफ सीन है। नून सीन, नून सीन। ता सीन, ता सीन। सा सीन, सा सीन। सा जीम, सा जीम। ता हा, ता हा। नून खा, नून खा। या हा, या हा। बा जीम, बा जीम। या मीम, या मीम। बा मीम, बा मीम। नून मीम, नून मीम। ता मीम, ता मीम। सा मीम, सा मीम। बा या, यहाँ पर या के दो नुक्ते नहीं लगे हुए, लेकिन इसको या ही पढ़ा जाएगा। बा या, या या, या या। नून या, नून या। ता या, ता या। सा या, सा या। नून बा लाम, नून बा लाम। ता नून लाम, ता नून लाम। बा या लाम, बा या लाम। या ता लाम, या ता लाम। सा सा लाम, सा सा लाम। नून बा नून, नून बा नून, बा नून नून। बा नून नून। ता या नून, ता या नून। या ता नून, या ता नून। सा सा नून, सा सा नून। जीम जीम। हा हा। खा खा। हा सा
حاء ثاء خاء باء خاء باء جيم تاء جيم تاء تاء حاء تاء تاء حاء تاء يا جيم باء يا جيم باء باء خاء تاء باء خاء تاء تاء इसको गोल ता कहा जाता है। ता हा हा इसमें और इसमें फ़र्क ये है कि जिसके ऊपर दो नुक्ते हैं उसको ता पढ़ा जाएगा और जिसके ऊपर नुक्ते नहीं उसको हा पढ़ा जाएगा। बा ता बा ता या हा ता हा नून ता नून ता हा या बा या बा बा अलिफ बा अलिफ बा मीम बा मीम दाल दाल ذال ذال جيم دال جيم دال خاء ذال خاء ذال راء راء زا جيم راء جيم راء خاء زا راء زا يا راء تا زا سين شين سين لام شين لام صاد ضاد طاء ظا صاد باء طاء باء ضاد ألف ظا ألف عين غين همزة عين زا
غين را غين را صاد عين صاد عين ضاد غين ضاد غين با عين دال با عين دال تا غين ذال تا غين ذال همزة ألف همزة ألف همزة واو همزة واو همزة يا همزة يا فا فا قاف قاف واو واو قاف واو قاف واو فا واو فا واو فا قاف لام فا قاف لام قاف فا لام قاف فا لام يا فا يا فا ميم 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 حاميم حاميم لام ميم لام ميم تا ميم تا ميم تا ميم تا تا ميم تا